ଆଜ୍ଞା ଲଘୁଚାପ ହେଇଛେ, ବାଦଲ ଧରିଛେ, ଖରା ବି ନାଇଁ ବାଜବାର୍। ଟିକେ ଢାଙ୍କି ଦେମା ଭଲ୍ କରି ସିଝବା। ତ ଖାଲି କି ନାଇଟା ଅଛେ ପିଠା ଖାଇନି କହିକିନା ସେ ବସିଛେ ତ ଦେଖୁନ୍ ପିଠା ତ ପୁଡ଼ଉଛେ ହେଲା ପରେ ତାକେ ଦେବି। এখন পিঠা পিঠা উপরে লাগি পড়লান আমার সান বাবু ধান মিল লেগে তার দাঁত চলাউছে পুরা। गोटे पिठा तो आज्ञा खाई सारलान आ गोटे तार लगे देमी यहाँ बनूची तार लगे फिर गोटे এখন লাল চা বার করছে, লাল চা পিবার লাগি। এটা আমার বড় ননি খাবা এখন। চা পিঠার মজা নৌছন ছুଆগরা, বাহারে বর্ষা भी होछे। बरसाती पिंधिकी हमें स्कूल जिमु एखन आसे तो हाथ रेखा देखलान केभे काना हेबा काना निजे तार भाग्य थी। पिठा टिफिन जुगरामु और से मैंने नहीं जीवे सेने खाछुटी हेबा जिते बेले तक खाइबे। रेडी होगला एखन हमें स्कूल बाहर अच्छे छुआन के नहीं छामी। बरसाती पिंधिकी बाहरी गलन आम छुआ मैंने आ बड़ नानी पिंधुचे आ बाहर तो भाई बहुत बहुत वर्षा होता बाहर।